बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अस्सलामु अलैकुम वरहमतुल्लाहि वबरकातुह। आज हम शुरू कर रहे हैं एक बहुत ही ख़ास सफ़र। ये सफ़र है इंसानियत की सबसे अजीम शख्सियत की ज़िंदगी का सफ़र। रहमतुल लिल आलमीन, ख़त्मुन नबिय्यीन, हबीब खुदा हज़रत मोहम्मद मुस्तफ़ा सल्लल्लाहु अलैहि वसल्लम की पाक सीरत का सफ़र। मगर इस रोशनी की कहानी शुरू करने से पहले हमें इस अंधेरे को समझना होगा जिसमें दुनिया डूबी हुई थी, क्योंकि जब तक अंधेरा न समझो तो रोशनी की कद्र नहीं होती। अल्लाह ताला कुरान करीम में फरमाते हैं, वही है जिसने उन्हीं में से एक रसूल भी भेजा जो उन्हें उसकी आयात सुनाता है, उन्हें पाक करता है और उन्हें किताब और हिकमत सिखाता है, जबकि ये लोग इससे पहले खुली खुली गुमराही में थे। सूरतुल जुमा आयत नंबर 2। खुली खुली गुमराही। कैसी थी वो गुमराही? कैसा था वो दौर? क्या हालात थे उस वक्त की दुनिया के जब अल्लाह ने अपने आखिरी नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम को भेजने का फैसला किया? आज की कहानी उसी वक्त की है, उस दौर की जिसे कहते हैं जहालत का जमाना, अंधेरे का जमाना, जुल्म का जमाना। चलिए वापस चलते हैं 1400 साल पहले, उस अरब की तरफ जहां सच बहुत दूर था और अंधेरा बहुत करीब। साल 570 ईस्वी से थोड़ा पहले का जमाना। अरब एक बड़ा जजीरा जो 3 समंदरों से घिरा हुआ था। मशरिक में खलीज फारिस, मगरिब में बहरे कुलजुम, जुनूब में बहरे अरब। मगर यह कोई खुशहाल इलाका नहीं था। ज्यादातर हिस्सा खुश्क, बंजर, रेगिस्तान, पानी की कमी, खेती बाड़ी मुश्किल, गर्मी, सख्त गर्मी। छोटे छोटे कबाइल एक दूसरे से अलग, हर कबीले का अपना इलाका, अपना लीडर, अपनी इज्जत और अपनी दुश्मनियां। अरब किसी एक हुकूमत के तहत नहीं था, ना कोई बादशाह, ना कोई सुल्तान, ना कोई मुनज़्ज़िम हुकूमत, बस कबाइल और कबाइली वफादारी। अरब के इर्द गिर्द 2 बड़ी ताकतें थीं, शुमाल में रोमी सल्तनत, मशरिक में ईरानी सल्तनत। दोनों एक दूसरे से लड़ रहे थे और अरब को कोई फिक्र नहीं थी। मगर यहां से एक अजीम रोशनी निकलने वाली थी जो दुनिया को बदल देगी। वो लोग जो कभी हजरत इब्राहीम अलैहिस्सलाम की औलाद थे, जिन्हें तौहीद की तालीम दी गई थी, अब वो बुत परस्ती में मुब्तला थे। काबा जो हजरत इब्राहीम और इस्माइल अलैहिस्सलाम ने अल्लाह के लिए बनाया था, उसमें 360 बुत रखे गए थे। हर कबीले का अपना बुत, हर मकसद के लिए अलग। लात, मनात, उज़्ज़ा और भी कई बुत। कुछ लोग सूरज, चांद, सितारों और हत्ता के फरिश्तों की इबादत करते थे। कुछ लोग हजरत इब्राहीम अलैहिस्सलाम को मानते थे लेकिन असल तालीम भूल चुके थे। अरब में कुछ यहूदी और ईसाई भी मौजूद थे जिनकी किताबें थीं मगर तालीमात बदल गई थीं। यहूदी, ईसाई सब कुछ भूल चुके थे। जब दीन में अंधेरा होता है तो मुआशरे में भी अंधेरा छा जाता है। सबसे बड़ी बुराई बेटियों को जिंदा दफन करना। जब किसी के घर बेटी पैदा होती, बाप शर्मिंदा होता, कबीले वाले तंज करते और कुछ लोग बच्ची को रेगिस्तान में दफन कर देते। औरतें भी बेहुकूक थीं, मीरास में हिस्सा नहीं, शौहर की वफात पर बेच दी जाती थीं। गुलामी आम थी, इंसान इंसान को खरीदता और बेचता, कातिल को कोई सवाल नहीं करता। कबाइल एक दूसरे से छोटी बातों पर लड़ते। मिसाल के तौर पर एक जंग सिर्फ एक घोड़े के लिए 40 साल तक जारी रही। शराब नोशी और जुआ रोजमर्रा का मामूल था। जिंदगी का कोई मकसद नहीं, बस ऐशो इशरत। तो पता चला जब दीन नहीं होता दुनिया तबाह हो जाती है। हालात चाहे कितने भी बुरे हों, अल्लाह का निज़ाम चलता है। ये थी अरब की कहानी, इस्लाम से पहले, अंधेरे का मंजर, जुल्म का दौर, जहालत का ज़माना। मगर अब हम बात करते हैं एक ऐसे दिन की जब अल्लाह ताला ने पूरी दुनिया को दिखा दिया कि काबा कोई आम घर नहीं, ये अल्लाह का घर है और अल्लाह अपने घर की हिफाजत खुद फरमाता है। अल्लाह ताला कुरान करीम में इरशाद फरमाता है, क्या तुमने नहीं देखा कि तुम्हारे रब ने हाथी वालों के साथ क्या सलूक किया? क्या उसने उनकी चाल को नाकाम नहीं बना दिया और उन पर झुंड के झुंड परिंदे भेजे जो उन पर पकी हुई मिट्टी के कंकर बरसाते थे। फिर अल्लाह ने उन्हें खाए हुए भूसे की तरह कर दिया। यह वाकया इतना अजीम था कि अल्लाह ने इस पर पूरी एक सूरत नाजिल फरमा दी और इसी वाक़े की वजह से इस साल को कहा गया आमुल फील, हाथियों का साल। और यही वो साल था जिसमें कुछ ही अरसे बाद रहमतुल लिल आलमीन, खातमुन नबिय्यीन हज़रत मोहम्मद मुस्तफ़ा सल्लल्लाहु अलैहि वसल्लम इस दुनिया में तशरीफ़ लाने वाले थे। मगर आइए इससे पहले समझते हैं ये वाक़या कैसे पेश आया
کون تھا وہ شخص جو کعبے کو ڈھانے آیا اور اللہ نے اپنے گھر کی حفاظت کیسے فرمائی؟ یمن، عرب کے جنوب میں واقع ایک خوشحال سرزمین، زرخیز زمین، پانی کی فراوانی، تجارت کی چہل پہل۔ اس وقت یمن حبشہ کے عیسائی بادشاہ نجاشی کے زیر نگیں تھا اور یمن کا گورنر تھا ابرہہ الاشرم۔ ابرہہ طاقتور تھا، دولت مند تھا، فوجوں کا مالک تھا، مگر اس کے دل میں ایک بیماری تھی، غرور، تکبر۔ اس نے سوچا، لوگ مکہ کیوں جاتے ہیں؟ کعبہ ہی کیوں ان کا مرکز ہے؟ چنانچہ اس نے سنا میں ایک شاندار گرجا گھر بنوایا، کلس، سونے چاندی اور قیمتی سجاوٹ سے آراستہ۔ ابرہہ چاہتا تھا کہ عرب کے لوگ کعبہ چھوڑ کر یہاں آیا کریں، مگر عربوں کے دلوں میں کعبہ کی محبت تھی۔ یہ بات ابرہہ کے غرور کو برداشت نہ ہوئی۔ ابرہہ نے ایک عظیم لشکر تیار کیا، ہزاروں سپاہی، ہتھیار، سامان اور 60 ہاتھی۔ عرب نے اس سے پہلے ہاتھی نہیں دیکھے تھے۔ سب سے بڑا ہاتھی تھا محمود۔ لشکر مکہ کی طرف بڑھا، قبائل ڈرتے ہوئے راستہ دیتے گئے، کسی میں مقابلے کی ہمت نہ تھی۔ مکہ کے قریب پہنچ کر ابرہہ نے اہل مکہ کے مویشی لوٹ لیے۔ ان میں عبد المطلب سردار قریش کے 200 اونٹ بھی شامل تھے۔ عبد المطلب ابرہہ کے پاس گئے۔ ابرہہ ان کے وقار سے متاثر ہوا۔ ابرہہ نے پوچھا، تم کیا چاہتے ہو؟ عبد المطلب نے سکون سے کہا، میرے اونٹ واپس کر دو۔ ابرہہ حیران رہ گیا، میں تمہارا مقدس گھر گرانے آیا ہوں اور تم اونٹ مانگ رہے ہو؟ تب عبد المطلب نے وہ تاریخی جملہ کہا، اونٹوں کا مالک میں ہوں، اس لیے ان کی فکر کرتا ہوں، اور کعبہ کا بھی ایک مالک ہے، وہ خود اپنے گھر کی حفاظت کرے گا۔ یہ تھا یقین، یہ تھا توکل۔ عبد المطلب نے اہل مکہ کو پہاڑوں میں بھیج دیا اور خود کعبے کے دروازے پر دعا کی، اے اللہ، ہر بندہ اپنے گھر کی حفاظت کرتا ہے، تو بھی اپنے گھر کی حفاظت فرما۔ جب لشکر آگے بڑھا تو ہاتھی محمود رک گیا، مارا گیا، جلایا گیا، مگر وہ کعبہ کی طرف نہ بڑھا۔ اچانک آسمان پر سیاہ بادل نمودار ہوا۔ یہ بادل نہیں تھا، یہ پرندے تھے، ابابیل۔ ہر پرندے کی چونچ اور پنجوں میں کنکر تھے، وہ کنکر جس پر جس کا نام لکھا تھا اسی کو لگتا تھا۔ پورا لشکر تباہ ہو گیا۔ ابرہہ خود بھی زخمی ہو کر بھاگا اور یمن پہنچ کر دردناک موت مر گیا۔ کعبہ بالکل محفوظ رہا۔ یہ واقعہ پورے عرب میں مشہور ہو گیا، اور اسی سال میں چند ہی دن بعد حضرت محمد صلی اللہ علیہ وآلہ وسلم کی ولادت ہوئی۔ یہ واقعہ اعلان تھا کہ جس نبی کی آمد ہو رہی ہے اس کی حفاظت بھی اللہ خود فرمائے گا۔ اس واقعہ سے ہمیں سیکھنا چاہیے، اللہ کی قدرت بے مثال ہے، غرور تباہی کی طرف لے جاتا ہے، سچا توکل کبھی ناکام نہیں ہوتا۔ اگلی قسط میں ہم سنیں گے ولادت مصطفیٰ صلی اللہ علیہ وسلم۔ اگر یہ قسط آپ کو پسند آئی تو لائک اور شیئر ضرور کریں، سبسکرائب کریں کنگ اسلامک چینل آفیشیل کو، اور بیل آئیکن دبائیں تاکہ اگلی قسط آپ کو آسانی سے مل سکے۔ اللہ ہم سب کو رسول صلی اللہ علیہ وسلم کی سیرت سمجھنے اور اس پر عمل کرنے کی توفیق عطا فرمائے، آمین۔ اللہ حافظ۔